सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। अमरनाथ में बनल 22 फीट के हिमलिंग पिघल गेल। एक देश एक चुनाव पर संयुक्त संसदीय समिति के बैठक जल्दीए कैल जाए। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी रोजगार मेला के संबोधित करैत कहलन कि युवा देश की सबला बड़गर पूंजी है। केरल के कैकन स्कूल में अब कोई भी लड़का बैक बेंचर न होए, ऐसन बनावल गेल है वर्ग कक्ष कि सब लड़कन अगला बेंच पर बैठतन। अब बिहार में सरकारी बस के ऑनलाइन बुकिंग करल जा सके है। बिहार के सभे स्कूल के जल्दीए भेटाए टैबलेट। मास्टर के साथे लइकन के भी उपस्थिति एकरा पर दर्ज कैल जाए। कल पहिलका सोमारी पर सभे शिव मंदिर में उमड़त भक्त सभे के भीड़। बाबा धाम में कंवरिया बम और डाक बम के कल भीड़ बढ़ जात। मध्यमा पाठ्यक्रम में अब शामिल कैल जा रहल है रामचरितमानस और गीता। दिल्ली में 4 मंजिला इमारत गिरे से 6 आदमी के है मौत के खबर। विक्रम प्रखंड के रानी तालाब थाना क्षेत्र में एगो कार नहर में जाके गिर गेल, जकरा में माय, पत्नी और बेटा के चल गेल जान। उत्तराखंड में 160 गो ढोंगी बाबा के प्रशासन कैला गिरफ्तार। तमिलनाडु में मालगाड़ी में आग लगे से डीजल भरल 12 गो डिब्बा जर के हो गए खाक। खारकीव में रूस ग्लाइड बम से कैलक हमला, 6 आदमी के है मौत के खबर, तब 80 हो गलन घायल। इटली के समुन्दर में भेटायल प्राचीन शहर एनारिया, जकर दर्शन कैल जा सके है। ईरान में दुष्कर्म के एगो आरोपी के देल गेल सार्वजनिक रूप से फांसी। म्यांमार बौद्ध मठ पर हमला कैल गेल, जकरा में 20 आदमी के जान चल गेल। गांधी इंटर उच्च विद्यालय कोच में गांधी जी के प्रतिमा स्थापित कैल गेल। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 568 के आयोजन कैल गेल, जकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन सहज कुमार कैलका। मध्य विद्यालय गुरारू मिल्स में लइकन के साथे कवि लोग कैलन कविता के पाठ। इमामगंज के तेतरिया गांव में सौतेली माए रुचि और बाप मनोज यादव मिलके अपन 14 साल के बेटी के कर देलक हत्या। मेडिकल थाना के पथरौरा गांव के एगो टैंकर से 1680 बोतल विदेशी दारू पुलिस कैलक जब्त। गुरुआ थाना में जनता दरबार लगावल गेल, जकरा में 8 गो मामला के फैसला तुरंत कर देवल गेल। आओ अब कुछ खेल के समाचार। इंग्लैंड के साथे तिसरका टेस्ट में केएल राहुल ठोकलन शतक। इंग्लैंड और भारत दोनों पहिलका पारी में बनौलन 387 रन। विंबलडन पुरुष फाइनल अल्काराज और सिनर के बीच आज खेलल जाए। इटली T20 विश्व कप 2026 लेल क्वालिफाई कर गेल, जेगो वर्ल्ड रिकॉर्ड है। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार में 3 दिन बाद गरज के साथे बरस सके है पानी। अभी पूरा बिहार के तापमान चढ़ल है। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।